चलत जात हव संगवारी हो, अंदर कैमरा अलाउड। शूट हो गए हे, अब मैं चलत हव, दूसरा शूट होवत हे। जय जोहार संगवारी हो, अतका पानी गिरत में हमन कहाँ जात हन, तो एला जाने बर आप मन ला मोर साथ में ब्लॉग में बने रहे ले लगही। अउ पानी ह बने गिरत हे, तो फिर चलथन। संगवारी हो, हमर साथ देवर बाबू भी जात हेवय, तो आवत अभी विकास ह। हाँ, अउ देखा विरल ह प्रणाम करे बर। संगवारी हो, मैं आ गे हावों, हमर सामान मन ला दे भैया, मोला छोड़ दिस। बाय बाय। और पानी गिरत में मैं आ गे हावों। एमन मोला छोड़ के जात हेवय अभी। संगवारी हो, अभी मैं आए हावों दूरदर्शन, काबर कि आज मोर शूट रहिस हे, मैं दूरदर्शन के एंकर भी हरव संगवारी हो। तो का हे कि अभी मैं ह ना कुछ कुछ चीज़ ला पहिन लेथव, अइसे कहिके पहिनत रहे हव। अउ ओती बर ना मेकअप में थोड़ा से भीड़ रहिस हे, काबर कि बाहर से भी हमन ह अतिथि बुलाथन, ओकरो भी साक्षात्कार होथे। तो वइसने ही अतिथि मन आए रहिस हे, तेखर मन के भी मेकअप होवत रहिस हेवय। तो अभी मोर बर बेरा रहिस हे, तो मैं ह ना थोड़ा बहुत काहीं कुछ ओला पहिन लेथव कहिके पहिनत रहे हव। तो संगवारी हो, ये जो मैं प्रोग्राम करथव, वोला आप मन ह यूट्यूब म भी देख सकथव, डीडीएच में भी देख सकथव। ये ह महीना के पहली रविवार के आथे, शाम 6 बजे फुलवारी नाम से ये कार्यक्रम आथे संगवारी हो। तो फुलवारी आप मन ह जब देखो तो एमा छत्तीसगढ़ी गाना हेवय, जैसे कि आप मन ह रंगोली या चित्रहार देखथो ना, बिल्कुल वइसने ही ये कार्यक्रम होथे हमर मन के। संगवारी हो, चालू हो गए मेकअप। और ये दीदी से मोर पहली भी ब्लॉग में मिल चुके हव। कैसे दीदी, सब बने बने? बने बने। चलो आप मन ला अउ एक नया दीदी से मिलावत हव, एती देखो, बताओ अपन परिचय। मैं बबीता वर्मा और मोर गांव हरे भिलाई। हाँ। बोलना चाहिए शहर, पर मैं अपन गांव बोलत हूँ, काबर कि मैं भी छत्तीसगढ़िया हूँ। और ना आज दीदी के साक्षात्कार हेवय हमर दूरदर्शन में भाई, तो आप मन ला बहुत बहुत बधाई। धन्यवाद। तो अच्छा, एक व्यक्तित्व से मिले में बहुत मजा आथे और आपसे मिलके भी मोला बहुत अच्छा लगिस हे। दीदी भी अपन घर के काम के साथ साथ अपन पैर में खड़े, अपन एक अलग पहचान बनाए, तो ऐसे व्यक्तित्व से मिलके मोला बड़ा अच्छा लगथे और अच्छा लगिस दीदी आपसे मिलके। धन्यवाद। तो संगवारी हो, एमेर देखो मोर मेकअप शुरू हो गए हेवय और जोन दीदी हेवय वो मोर मेकअप करत रहिस हे। संगवारी हो, कैमरा के सामने जब चेहरा में मेकअप रहिथे तो वाकई में अच्छा दिखथे। और जो भी हमर मन के प्रोग्राम होथे ओकर पहिली हम मन ह अइसने ही मेकअप करथन। और कई झन मन ह संगवारी हो मेकअप करके भी आथे। जेन मन ला अच्छा से आथे वो मन मेकअप करके आथे, यहाँ सिर्फ आके टचअप बस करवाथे। तो मोला अच्छे से नहीं आवे संगवारी हो, ओकर वजह से मैं ह ना यहाँ आके मेकअप करवाथव। काबर कि मेकअप आर्टिस्ट जो होथे वो ह काफ़ी अच्छा मेकअप करथे, इतना बारीकी से करथे और इतना अच्छा से हमन ला रोज दिन के में आवे नहीं, तेकर सेती मैं यहीं आके करथव। फेस के मेकअप मोर हो चुके हे संगवारी हो, जैसे कि हमर दीदी हा कर दिस फेस के मेकअप और जो भी ऑर्नामेंट्स पहनना है वो मैं हा पहन हूँ। अभी पूरा तैयार नहीं हुई हूँ। बहुत अच्छा लग रहा है। तो देखो दीदी तारीफ करत हे कि पता है छत्तीसगढ़ी लुक अपन आप में भी बहुत अच्छा दिखथे। तो अभी मैं सवांगापन करहूँ, ओकर बाद आप मन देखो छत्तीसगढ़ी लुगरा मैं लेके आए हूँ, लेकिन मैडम ला बॉर्डर वाला अच्छा लगिस हे, तो चलो मैडम के पसंद में आज के प्रोग्राम ला अइसने बॉर्डर वाला साड़ी में देबो। तो मैं अपन छत्तीसगढ़ी ऑर्नामेंट्स मन ला एमे कुढ़ो, काबर एक एक ठिन ला खोजहूँ तब बड़ जोर हो जाही। करधन, ये मोर करधन, पहुंची, ये सब, और ये गला के, और एक बहुत प्यारा से चीज आप मन ला दिखावत हूँ, ये अंगूठी। तो ये सब चीज ला अभी मैं पहनूँ संगवारी हो। संगवारी हो, देखो, मैं हा पूरा ला सवांगा ला कर डरे हव, एती करधन हे और सबे चीज ला अंगूठी पहिने हव और यहू हाथ के अंगूठी ला देख सकत हव, चूड़ी तैयार। कार्यक्रम देखइया जम्मो संगवारी मन ला रिचा के जय जोहार। संगवारी हो, आज फुलवारी के बगिया ला। आहा, बड़े। भारती दूरदर्शन, कैसे हो? बढ़िया। बस अपने ब्लॉग दिखाती रहो। ब्लॉग में आप हो अभी। चलो बात करते हैं पहले। तो संगवारी हो, एखर से मिला, ये हमर भोपाल के नोनी हरे। तो जय जोहार। और छत्तीसगढ़ में आके कैसे लागत है? बहुत बढ़िया। और ये बता, मैं छत्तीसगढ़ी ड्रेसअप में कैसे? आप तो बहुत सुंदर लगते हो वैसे भी, पर बहुत अच्छा लग रहा है। आज कुछ लुक अलग है आपका। हाँ, बॉर्डर वाली साड़ी। वैसे मैं लुगरा लाए रहे हूँ, पता है, संगवारी मन ला भी दिखा देता हूँ। ये लुगरा ला लाए रहे हूँ, तब मैडम बोलथे कि बॉर्डर वाला अच्छा दिखत हे, तो मैं बॉर्डर वाला पहन ले हूँ आज। तो संगवारी हो, चलो मैं अभी गोठियात हूँ, ओकर बाद में आप मन से मिलता हूँ। जात हूँ संगवारी हो, अंदर कैमरा अलाउड नहीं है, तो मैं नहीं लेगा। दीदी नाम से है। शूट हो गए हे, अब मैं चलत हूँ, दूसरा शूट होवत हे, वो सामान ला निकाले ले लगही। संगवारी हो, मैं जात हूँ, दीदी ला करत हूँ बाय बाय। और अतका समय नहीं है कि ये मतलब चेंज करूँ, काबर बाहर आ गए मैं विरल के पापा। संगवारी हो, मोर लेगैया आ गए हवे, अब मोला जाए ले लगही। दादा रे, एकदम जल्दी जल्दी आ संगवारी हो। सावत रही से। आ गए रे, बोर हो गए। तो संगवारी हो, घर आ गए, गाड़ी पार्क करो। चाबी, चाबी। हाँ, खोल ना दरवाजा। अब विरल हा दरवाजा खोला संगवारी हो। और हमन शूट से वापस आ गे हवन और एक खाना वाना खाबो संगवारी हो, काबर कि जब हमन गे रहेन तो नाश्ता वास्ता करके गे रहेन। पीछे के बैकग्राउंड अच्छा लगत ना। और ये हमर सीलिंग भी बहुत सुंदर दिखथे संगवारी हो, ये बैठक के सीलिंग है। तो फिर खाना वाना दे देते हैं मतलब। संगवारी हो, वहाँ ले आए के बाद में हमन सो गे रहेन, जैसे कि आप मन बारी बारी आवाज और मेकअप निकले नहीं है। और मैं जैसने कपड़ा पहनना तैसे इतना थक गए रहेन हमन हा। और अविरल के भी क्लास के टाइम हो गए, वो भी देखो सो के उठ गए। तो अब ये ब्लॉग ला मैं कंटिन्यू नहीं करा, यहीं मेर सिरवावत हूँ। तो आप मन ला कैसना लागिस हे, मोला कमेंट करके जरूर बताओ। और मोर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाओ। तो चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।